उठो साथियों, कदम मिलाकर चलो हमारे साथ। उठो साथियों, कदम मिलाकर चलो हमारे साथ। राह चले हम उम्मीदों के, मिला हाथ से हाथ। हमें तो बढ़ते जाना है, सुनहरा सूरज लाना है। हमें तो बढ़ते जाना है, सुनहरा सूरज लाना है। ए गाना आप मन ला काबर बोले हंव पता है? जो एक ठन कदम बढ़ाए रहिस हे सबले पहली हमर माननीय अध्यक्ष जी हे, हमन ओकर संग हवन। अउ ये जो कदम उठे हे, तेला हमन ला पीछे नहीं हटाना है, आगे बढ़ते जाना है। त हमर कलाकार, छत्तीसगढ़ कलाकार मन बर जोरदार ताली बजाओ। मैं तो ऐसे मोला, मैं एक छोटे से गांव हरव, जैसे ऐसे गांव, छोटे से गांव से हरव, उषा विश्वकर्मा, अउ मोला 30 साल हो गए कलाकारी के लाइन में आए। मैं जब 10 साल के रहे हव, तब से कलाकारी के लाइन में आए हव, अउ स्टेज कलाकार हव। ओकर बाद अभी 12-13 साल से मैं फिल्म लाइन में आ हव। अभी तक कम से कम मैं हा छत्तीसगढ़ी 60 से 70 फिल्म कर डरे हव, हिंदी फिल्म कर डरे हव, भोजपुरी फिल्म कर डरे हव, बंगाली फिल्म कर डरे हव, आप मन के आशीर्वाद से। जब ये संगठन के बात चलिस हे, जब नवलदास जी मोला फोन करिस हे, "बेटा, ऐसे ऐसे संगठन है, आप ला पद देना है, आप काम करहू।" तब मैं कहे हव, मैं ये कलाकार मेरे परिवार हरे, मैं यही से पैदा हो हव, तब मोला कोई पद के लालच नहीं है। जब आप बोलहू मोला कहीं चलना है करके, मैं घर में हव, बिल्कुल आपके साथ जाहूँ। काबर कि जो पद के लालच करके बैठही कि मोर नाम अध्यक्ष बर, उपाध्यक्ष बर है करके, वो कभी आगे नहीं बढ़ सकय। ये मोर व्यक्तिगत मतलब मानथव मैं हा, काबर कि 30 साल मैं हा जूझे हव, मैं भी छोटे से रहे हव, साइकिल में प्रोग्राम में जावव। मोर पहली प्रोग्राम के मोर पेमेंट कतका मिले रहिस होही, आप मन ला पता है? 10 रुपया। वो समय में वो 10 रुपया 10,000 के बराबर रहिस मोर। मोला अतना खुशी होइस वो 10 रुपया ल पाके, अउ मोर, मतलब अतना अच्छा, मतलब खुश, मतलब बता ही नहीं सकूं भाई वो खुशी ल मैं हा, मतलब 30 साल पहली बहुत छोटे रहे मैं हा। अउ अभी जब ये कलाकार के दुर्गति ल देखथव, अउ हमर मन के समय इतना मान सम्मान रहिस कलाकार मन बर, अउ अभी अतना दुर्गति करत हे, अउ सरकार तो बिल्कुल सुध लेबेच नहीं करत हे कि हमर कलाकार मन हा कैसे हे करके। तो ये संगठन के माध्यम से सब ला जोड़ना है, अउ जो 60 साल हो गए कलाकार मन, ओमन ला पेंशन योजना अउ बहुत कुछ योजना ल बताही हे हमर मानिकपुरी जी हा। अउ मैं कहाथव, ये संगठन में जुड़ के आप हर सबके ना मदद कर सकथो, मिलजुल के साथ रह सकथो, काबर कि हमन कलाकार में कोई दुआ भेद नहीं है, सब झन बराबर हन। हमन भी जमीन से निकले हन अउ जमीन में ही बैठे हन। ऐसे कोई नहीं कि हमन ला कुर्सी के लालच मिले तो हमन ला माला मिले, ऐसे नहीं। हमन ला सिर्फ कलाकार के मान सम्मान बर आगे बढ़ना है, ओकर दैनिक स्थिति ला सुधारना है। चाहे हमन रामायण मंडली वाले हरन, दमऊ वाले हरन, चाहे नाचा पार्टी वाले हरन, चाहे लोक संगीत वाले हरन, चाहे फिल्म लाइन वाले हरन, हमन सब झन एकेच हरन। तो मैं ये चाहत हूँ, जो हमन अभी संगठन तैयार करे हन, और आप मन जतना भी छोटे कलाकार होही, जब नवा नवा भी पैदा होत होही, जो मोहरी बजाए बर सीखत होही, तबला बजाए बर सीखत होही, ते मन ला सब झन ला जोड़ो, ताकि हमन ला सरकार ला दिखाना है कि हमन कलाकार परिवार एक हो गए हन। जब हमन सब झन एक हो के जाबो मुख्यमंत्री करा, दिखाबो हमर संगठन के ताकत कि हमन कैसे, ओला खुद झुकना पड़ही कि हाँ, कलाकार मन अब एक हो गए हे, ए मन ला भुलवाना नहीं करन। काबर कि बहुत भुलवार के बोले कि हाँ, मोर चुनाव प्रचार में आप मन ह प्रोग्राम देवो तो हमला ये, मतलब ऐसे पोस्ट दिलवाबो, ऐसे पोस्ट, बहुत भुला गेन हमन हा। हमर मन के बिना तो कोई एक ठन कार्यक्रम ही नहीं होवे ओकर मन के। लेकिन अब ओ मन ला सोचे ल पड़ही कि एक कलाकार मन के बिना मैं कुछु नहीं आंव। त हमन ला सब झन ला एक साथ रहना है। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। भइगे, अब भैया बोलही, मैं बहुत बोलथंव, फिर बहुत बोलथंव, अभी सब झन ला समय देना है। बहुत बहुत धन्यवाद दीदी। सम्मान्य